नमः विष्णुवद्गेभ्यो नमः निरहतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः द्रावे अन्धसत्पदे दरुद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणाम् येषां पशूनां मा भेर्मारोपो येषां किञ्चनामवतु या ते रुद्रशिवातनो शिवा विश्वाह भेषजि शिवा रुद्रस्य भेषति तया नो मृजीवसे इमागं रुद्राय तपसे कपर्तिने केस्वीराय प्रभरामहे मतिम् यथानस्यमसद्व्यपदे चतुष्पदे विश्वं हृष्टं घ्रामे अस्मिन् अनातुरं मृडानो रुद्रोतनोमेश्वरकेद्वीराय नमः विदेमते यश्चञ्जयो चमनराय जय पिता ततस्याम तव रुद्रः प्रणीतु मानो महान्तमधमानोद्भगं मानौक्षन्तमधमानौक्षितं मानोपदेः पितरं मोदमातरं धियामानस्तनव रुद्ररीरिषः मानस्तोके तनये मान आयुषमानो घोषमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रवामिदोपदीर्विष्मन्दो नमसा विदेमते आरात्य गोग्नवुदपुरुषज्ञे केत्वीरायुषं नमस्मै तेऽस्तु रक्षा च नो अधिचदेव प्रोष्यदा च नः शर्म यच्चद्व्यपरः